जय सतनाम। मैं मणिशंकर दिवाकर, अधिवक्ता, गदगद हास्य कवि, ग्राम चंदनू, तहसील जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। सादर जय सतनाम। आज ऑनलाइन कवि सम्मेलन म उपस्थित जम्मो साहित्यकार, कलमकार, कवि, कवित्री, गजलकार, सभी को मेरा सादर जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। आज मैं कविता लेकर आप लोग के बीच में आया हूँ। मुझे आशा है कि आप लोग बेहद पसंद करेंगे। हास्य कविता है। त लेवव आप मन ला अपन कविता म झेलत हौं। त लेवव आप मन ला अपन कविता म झेलत हौं। ये श्रद्धा के फूल ल तन मन धन से आपके चरण में मेलत हौं। मोर कविता के शीर्षक हे मोर मया के बात। मोर कविता के शीर्षक हे मोर मया के बात। मोर मया के बात सुनबे त तोर मति छरिया जही, गोरियाए चेहरा करिया जही। मोर मया के बात सुनबे त तोर मति छरिया जही, गोरियाए चेहरा करिया जही। पांच झन संग दोस्ती होइस, पांच झन संग दोस्ती होइस, दिल म का कहिस, आप मन ला हृदय के बात बतावत हौं, अपन पीड़ा ला आप मन के बीच में जतावत हौं। पहिली लड़की संग दोस्ती होइस, जेकर नाम बरखा। पहिली लड़की संग दोस्ती होइस, जेकर नाम बरखा। चारे दिन म मति घूम गए, जैसे चलातिस चरखा। पहिली लड़की संग दोस्ती होइस, जेकर नाम बरखा। चारे दिन म मति घूम गए, जैसे चलातिस चरखा। लाइन से बतावत हौं आप बीती, लाइन से बतावत हौं आप बीती, दूसरैया लड़की के नाम प्रीति। लाइन से बतावत हौं आप बीती, दूसरैया लड़की के नाम प्रीति। बाते बात में 6 महीना ल घुमा दिस, बाते बात में 6 महीना ल घुमा दिस, बीच बाजार में लेके तीन मुटका धंसा दिस। तीसरैया लड़की के नाम प्रियंका। तीसरैया लड़की के नाम प्रियंका। गांव भर म हलाहल मचा दिस। बिहाव कर डारेंव कहिके बजा दिस डंका। जर के नास हो गे मोर महल के लंका, जर के नास हो गे मोर महल के लंका। तीसरा लड़की के नाम प्रियंका। गांव गली शहर म हलाहल मचा दिस। बिहाव कर डारेंव कहिके बजा दिस डंका। जर के नास हो गे मोर महल के लंका, जर के नास हो गे मोर महल के लंका। चौथैया लड़की के नाम रूसी। चौथैया लड़की के नाम कुशी, मुड़ म जौहर लिखौसी। चौथैया लड़की के नाम कुशी, मुड़ म जौहर लिख रूसी। मोर दाई ह आधा रात के देखिस त परेतिन एक झझक गए। मोर दाई ह आधा रात के देखिस त परेतिन एक झझक गए। 3 महीना बाद संगी एक्शन के रिएक्शन हो गए। जम्मा लीख जुआ रूसी मोर मुड़ी फदक गए। जम्मा लीख जुआ रूसी मोर मुड़ी फदक गए। पांचवैया लड़की के नाम कांति। पांचवैया लड़की के नाम कांति। जांवर जोड़ी बड़े जम गए, मन ल मिले शांति। पांचवैया लड़की के नाम कांति, जांवर जोड़ी बड़े जम गए, मन ल मिले शांति। संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट हे, संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट हे, बाकी सब बेस्ट हे। झन चलाहू आप मन अइसन क्रांति, बने मन ला राखो शांति, बने मन ला राखो शांति। धन्यवाद। जय सतनाम, जय सतनाम।